हे भगवान पतोही के रहला में का सुख बाटे कौनो सुख नहीं के सोचनी चल एगो बेटा बा ओकर बियाह कर देही पहला ही एगो लड़का के होई नु बाद में बियाह पतोही आई तो तनी घर में रोटी दी कहीं ले आई तो पानी दी ई खिलवड़िया पानी देती है हमारे काम करे के पड़ जाता है बेरा के ओह बेरा करे बुढ़िया काम कर तो का हो छेतरू ए बुढ़ी आज राब रोटी आ फिर से मैदा के सब्जी बन परेशान कइले बाड़ू बूढ़ पुरानिया आदमी के जवान होके कोनो कामे नहीं खुख आखे मोआ बर्तन अरे नतिया केने बड़े रे मुतबिया ना ये अरे अपना मेरिया के सम जब ये बेन चौक बुलाओ घटिया के माई के बेहुनो तारा के मारब तेज के पलर जे बुझाई चले ने हट सब बर्तन हो जात बस अरे खेलवाड़िया चल हट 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 हो चल राख लिका के तोरा काम बना के खियाए खातिर उतर ले बनी हैं हम होई तीसरी चौथी तो हम काहे काम करूंगा उन्नतिया ना काय नती उतार के हाथा कटा जवान पैदा कइनी ए मेरी के बियाह क के लिए लई खातिर लगाओ भाई क्या रे लाइका हुई तो गे मारे भेड़ू आई चूल चौका करे के हमर उम्र ह अरे तब बौरा तो हाय करी रे क्या करी हमाई करी क्या करी तू पलंग पले के राज करबा त काहे के बियाह कइला कहीं खातिर न राती के संगत कइल बाकी तोल डाल देले कौनो सुख ना मिला अपन हाल हमें के सुतन जा खतिया पदम खतिया न करे नीचे मस सब सुत गल तो सास ले कह जाला ये कोल देखो रोहे मार जोन देखन तो मरवा त रोटी करे जाय में 4 बजे भोर होखो न त इनकर जाके खतिया पर पेटे पर हमी सुत रही सुनो फैसला करा तन बैठ हमी कोरिया खोल रही का कर सुना ए माई अब हम ना जी अरे काहे ना जीबू क्या करी ना जीबू त बौराई न माऊ हां ना तू मेहर माऊ मार जाने बाहरी शेर बन के घूमेला घंटिया कहीं के ए तारी माई के बचा करे माई चुचो करे रे अरे तोर गाल ले रे खतिया तो दुख ले बाबे हमर बुढ़ावा अभी बाटे रे गोड़ा तुर भी क्या करी एकर कर भी तोर बाप बाहर ले आवतानु तब हम तोरा बाप के संगे चल जाते तब देखत नहीं खेला नहीं कैसे करतिया अच्छा रंग रे खच्चो जो बपोस हां रे जाइम सुन ले रे फिर फायदा करम एगो सुन एगो बात सुन रे माई एगो बात सुन चट दे चूल खाटा हम का जाऊ तू आज मन का खइबू गोठा के सब्जी गोइठा के सब्जी खइबू अरे लमका से जा अरे गोइठा ना ये सब्जी अलग खाला ई ने के कहत रे माई तोरा ना बुझाई सहीजन कहतिया सुनो सहीजन के भुजिया बनाओ भुज के ना हो और बताओ का खइबू 3 दिन से कहत है घटी बनाउते दा नतिया के लाज लगता टे फरमाइश करता माई हमरा मेरा नु के सजन के सब्जी बना के खिया दे रे भेड़ुआ तारा पिलुआ परी हत्या ते ले अब से आप से का हम जा अरे सत्ता पतरिया रे बिहुनी आ क्यों डाणवा भाई अरे जा नतिया जवानी में डांड तोड़ देला जा हमार मछली लगा सुनो ए माई किसियो मत आखिर मान ले बियाह कइले बाड़ीस तो ओही खातिर न कौन काफी सेवा तू न करबी का करली बियाह करे पर हम कर लेबो नती तू बियाह कर ल तो कर माने तोरा के सुत्ते खातिर बियाह हुआ हमारा चिंता भइ रे तू तो रहले तू अजीब बात करत रही माने हम यही कुल काम करी गांव घर त हसता में पागल उतार के ले आइल भी कौन कमा करी त कहती हां हमर रनिया निमन अड़ी सब काम काज करेली तो बियाहवा जब करे तो तू देखबे ना कि पागल ही तो पैसा के लोभ में को देलू अब ओकरा के मार के भगइबू मैं जमा थू थू कह तो मार गइनी ओ भेणुआ तारा चक्कर में मर करबू तू तो के फरी तोरे ना फरी हम जाता नहीं नैहर रे अब हमरा बस के बात बटे हमर भाई है तू देखिए सनु है कि भाई है हमर बहनी आई बुढ़ापा में का करतिया उठा हम देखी कहीं गोल ku जगह हाथ मत जाओ नतिया के लाज लगत हम बूढ़ पुरानिया के कुल का मरा के चल पुरानी गिरा देले ये जवन उठले रानी तवनो बतर काटी सब काम ये आदमी करता है एको वाली खेलवाड़िया सोचले ये उही बेरा के सास हमर पीटा तड़ी तनी ले जाई तनी पानी ओनी दे दी तंचियो कनी के नहीं के बुझाता मार नतिया हाथा कटा जवान पैदा कइनी लेकिन अभी तक से अपन माईए के कहल करेला न कि माई के कहल करेला इहो चढ़चढ़ा गेल एकरा के पीट दे
आ पीट के कुल बेटी की ही अपना भेजवाई ई खेलवाड़ियन के खाए दही नकर नाचिन न बड़ी सन आ चल जाई लड़की हमर कहिए ला बोलात ऐसन ए माई आओ तनी दे जंगर कह दी तोर हम ही नहीं खिजात सोच तनी एक पतो पागल बे सब बिलवा दी सब दे जंगर खत्म हो गइल हमारे ये कुल में तनी चियो तीरी था तरह बना गइल की अरे पाहुन पाहुन जी खुश रही बनल रही महाराज लोग अकेले मोट पीटा पानी अयो पाहुन तनी उठाई अरे डरवा मार मार के सब अलंगिए तोड़ देले बिया पाहुन के वो अरे हम का कही जे पियाबो अच्छा पगली हे पाहुन बुचिया ले कहानी है बुचिया बड़ी दे दुखाता रे कुल काम हमारे करे के पड़त देख तनी गोरहर भर हमारा कुहे भेजला हिया ठीक बा का पाहुन हमारा कुहे भेजला हिया चली बुचिया भेजले ये लिया जाए हाँ, खातिर चल। ए पाहुन है चाना पीट देती तो सोचनी लेके चलती जाओ जी के हमर बचिया बना बना के खोयन का करी हम मतलब कहे वाला कहले बा के रे बचवा हां वो जेठू ठकराई गलाई का विशाखा अरे बाबू तू बोल रहे कहलिया ना ना अजी कि राम बचन घरे चूल्हिया नेवार तब हरिया अंगिया बा ए बच्चावा हमारा दही में खूब नहीं के मंगिया फगिया के ह फगुनिया के दाम भात औ पाहुना बा जमान समार के बोल रहे हैं उन उहे ना पाहुना नी हाँ चिंता नहीं आप मौरिया हमें उतर रहे हमें भी हवा कर ले रहे कोई घर से चिंता नहीं एक नंबर का तू बाकी कुछ भी कहिए दामाद बाबूआ जी हमारा मेहरनो के साड़ी को नहीं खी देले अरे तू झिटुआ आड़ा ठाकुर तारा हम चीज देखते चिन्हू नहीं आ का करे बड़ंगिया देबे का कहला हवा चुल्हिया ने मार सब हरी अंगिया बराम बचन फूफा लगियन रे भेड़ुआ अरे दोसा का हम दमादे बाबू ना कहले दमादा कहले ठाकुर के फिर रहला कोनो दिक्कत नहीं है हे फूफा जी ता सड़िया उड़जा दे देता ना ठीक बा दिया ई पहिले अरे बच्चा हम देला ही बनी तो अब इनकरा ले का अरे साड़ी आगे। खोज गया के हमर लड़की अब साड़ी दीही तो हरो घर से ना पिछला साल के मतलब धनवे में के 10 अपना किलो माई एनियन खनगिन हटे एकर माई मर गुल सब सिखा देलस अपन गुनवा एकरा 10 किलो तारा घर चाउर बाकी बा उहो दे दो अरे राम तीस जो जोंगिया हमनी के पास बनइल बड़ा अरे आयो अबियन उहे जाई आए आज जे पिया बो जाई उहे जाई अंगिया पुरावे हमारा घर खुद छोटी छोटी भतीजा वाला सब चाना खाए के नहीं दूसरा उठी दे देता जा चल है ने अब बाबू अभी पहली बार के चाना आए आजी हमारा घर तो आज समझ आ के तोर माई मर गाय गइल सोच लो अवधि हमर टूट गइल लड़का खोइला बिना रो तोरा से ए आजी 10 गो गोइठा दे दे तू जा दिया जाई 10 गो गोइठा है ने ए फूफा दीवा आधा हो ठीक बा रुक जाओ गोइठा ले ए पाहुन अरे ई लूट के रउआ के लेके चल जाई केनियो गलिया में के ना छोड़ी सब लूट के लेके चल जाला सन है ने आई है ने ऐसे गति करतो है नहीं। बेटा बेटी खाती मर तारू हां आय गई गोइठा मत बेचारा के दे नहीं खुश सकत आय हे फूफा रउआ समझाता नहीं बात के आओ आओ ले जाओ ले जा आधा था को लगा बता सर ये दबा दे फूफा ये हाथ ना बेचारा मेहनत करता फूफा हाथ ना है ने सुन बचावा पागल ने काम मत कर है ने आओ ए रुको ए रुकी पाहुन आय फूफ ए आजी दो घर में दबा दी हो आ हे बचावा गोड़ छुआ तोड़ा तू पतो भी तो दबाते नहीं और खे तो बोले बोलवा कमर ना तो बोल बोलो तो अगले जन्म में तर ना हुए होखी जन्म शराब दे के जाता में भेड़ू रोवा पाउन बोड़िया उठाओ तनी नाउ हवा सन अरे दादा। उ सोचे लसन के कर कब हबक हबक के लेके चल जाई बोटरे लसन अपन घर बनावे जा दो लसन पवनी बेचारा ठीक बा ओकरा के दे दिए तक यही से तार गति होता बेटा बेटी खातिर लड़ा तारू पाहुन दिन भर खाना पीना चूल्हा चौका हाई कुल रह सब रह सब तीसी उसी हम ही पीटा तनी त हाय आय। हाय के का भइल मार पिटइलू हाय चलो बेटी की चलो चलो बेटी रउआ ना मेरा उनके दुख समझम जी पाहुन चल, हम चल। न जाना तनी चली ओने बेटी की हम बेटी के तबे आइम पानी देखनी है नु के उ बेटा रहुए नती हमर नाती रहे तो गांव भर के नाव हटे अरे छोड़ दम तो कुल बिलवा दिए जीगा जना चली तनी नहीं देखी कौन यार के बोलाइले हलू बुढ़ौती में हाँ बा दो देखनी। अरे पागल ये चल चल जा छोड़े करे पागल तीनों न जब हमर दामाद के मारा तड़ू यार बोला के मिलती है घर में मामो अरे नारी यार नावन का हाल चाल कब आइला है जी हाय हाय समझाई पागल को का बोल रही है कोनो ठीक नहीं खे चल जा बैठ जाए कहाँ बैठ
कहाँ रे अरे बुढ़िया रे बुढ़िया अरे हम जाता नहीं अपना दामाद की बेटी पतोही की है जब उधर बात करता हूँ पर बैठ ना लिया ला तो आऊँ जाए ला तो हमर लड़की भेजले बिया ओए ओए गोल दबाओ हो बैठ जा बैठ हाँ बैठ, क्या बैठ, करती बैठ। है क्या करती है गोल दबाओ अरे हम देखी बताओ तो नहीं आ अरे माथा के तन डिस्टर्ब तो काम छोड़ दे वो काम सूर्या रे देखिए ना देखिए देखिए देख ले तो ना ओ देखो तनी सरकारी हमरा ना बुझाई सूर्या जा जियो हो फलो हाँ, सरकार। इरा ये कलाकारी है तोरा का बुझाई कोना जमाना कही ऐसा नहीं सब नती हो एकरा से बढ़िया सट्टा लिखत हर महीना में 3000 रुपया आई तो हमें पैसा देवे के पर लाई फ्री में होता यही तरह तारा के खटावल जी हमनी के घरवा में कौन रुपया मिलता इनकर नाच देख देख हम काम करे ए मारा जाई दे नारे मत पेट खुला ना बैठ के बात कही करी कहां जाता निमाई के के लिया के चल दे के करी हमर मौगी के कबूतरी के नचा मत तो नाच ना तो मुनरी के नचा ओते ना चली कौन खाना था दियो सब आई बता कबूतरी वाला के नाच करबे के कर पानी जल कुछ पियली छ कि लेके चल देली छ झोरा कबूतरी बोले कबूतर से मुझे पागली के मारी का छत के ऐसे कनी ना पाउन रहो पागल हो देखी जाई हो देखी छत के ऊपर से अरे मुनिया बोले मुनरिया से मुनरिया से मुझे छेड़ना छत की ऊपर से अरे कबूतरी बोले तो नाच रोज देखे के मिली देखी हमर माई खुश रहेले देखे ले हां नती मैं हर मारी खुश रहेंगे, देखी ना तो। ठीक बा ये मारी खुद देखत रही। तो कहल का चाहत नहीं आई पतोहियो के कपार पर लुगा नहीं के दारा तब सासुर के दारा रुकी हम इनका के समझा देता नी मैं हर के सेवा करे खातिर माई ना होली सब माई के सेवा करे खातिर जाते तो चुपचाप जो अये ना तो मुंह लेके सासू माँ के लेके जाता अरे नहीं हो गया करे ना वेला जोर पाती बताई अरे ये कौन सी कल युग में रिश्ता छिपरी पात होता हो दामादा ससुई के राखता ओए हो दादा लो, मार खाले बा। के छोड़ियो अब हम जाता नहीं चल रुकी ना, ना। अरे रुकी जी चली, चल। अरे रुकी जी देखला रखल तब तो लेके जाता तो हरा काहे ना लेके गइलो अब लेके कोई के खैका करी चुलिया में से के रखिए तू काढ़ी तू गोरा मना आइले ना बबुआ रहा ओकरे से बनवा लो जाओ आज बहुत एक बाद फिर कहाँ से जुगाड़ हो जी सुन फुफी ना का हम बात बताएं बचिया रनिया सुन एक काठा जमीन पर तांगावा बेचल जाओ बेचल जाओ ए नौकर बोलावल जाओ आ गोड़ हिला के हमनी के आ नाच नाच खाई लेकिन नामे माई के बा लेकिन मोइवे के नामे न रहल रे अरे अंगूठवा ओकर हम काट के ले आ दे ना आ पेपर लाग जा। तब कमाए हो गए अब चल